घुंघरू, ए घुंघरू, ये साले कहाँ चल दिस कहिथों? हेलो, हेलो, कहाँ हस घुंघरू? जल्दी आ तो, मोला थोड़ा काम है। अरे, मैं पूजा करे आए हंव तनी। पूजा में? हाँ, चल रख। और ऐसी तैसी। ये साले काट दिस सट ले। हाँ भैया, चलो आरती के समय होगे, चलो आरती शुरू करो। ये साले का करे जाए, असकट लागे। तो नमस्कार, जय जोहार संगवारी, स्वागत है का टीवी न्यूज चैनल में। तो आज की जो खबर है वो काफी बड़े है। अरे का बताओं तो, मतलब काफी ताजा बड़े खबर है, बड़े ताजा खबर है, बहुत ज्यादा। अरे मैं बता नहीं सकता तो का बताओं तो, मतलब बहुत ज्यादा बड़े, बहुत ज्यादा बड़े खबर, बहुत ज्यादा बता नहीं सकत हूँ भाई, बहुत बड़े। तोर बाबू ले बड़े, तोर बाबू ले बड़े, बहुत बड़े फैसला लेगे। ए साले घुमा फिरा को। अबे पगलंडू, ध्यान से सुन पहली एती, ध्यान से सुन, नहीं लपर लपर मारत हे बीच में। अरे बहुत बड़े फैसला लेके बतात हंव, बहुत बड़े, बहुत बड़े। ए साले बताही दे नहीं, पूरा दिमाग खराब कर दे। बताबे दे नहीं साले, फिर टीवी फोड़ दूँ। अरे, अरे भाई, भाई, बता दो, बता दो भाई, वो राड ला रख दे भाई, बतात हंव, बतात हंव मैं। नहीं बताओं, जा, का कर लेबे? भाग तू रही तेजी, मैं जात हूँ भाई के। अरे, अरे भाई, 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 बतात हंव, बतात हंव भाई, बतात हंव, बतात हंव। अब कैसे, चल बता। त संगवारी हो, छत्तीसगढ़ शासन म बहुत बड़े फैसला ले सरकार मन के तरफ से मंदवा मन के हित बा। त संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहता हूँ कि इतना बड़े लॉकडाउन म आप मन बर दारू के व्यवस्था होही और बहुत ही जल्द आप मन ला मिलही। ए दादा रे, भट्टी खुल गई, अब मैं दारू पी जाऊँ। अरे पहली बात ला सुन निपोर के, नहीं तो। त मोर कहे के मतलब ये है कि अब ऑनलाइन दारू मिलही, पूरा घर पहुँच सेवा। जी हाँ, आप मन के चेहरा म आगे स्माइल। हाँ तो मैं आप, अरे, अरे, कहाँ चल साले, पूरा टीवी तो बंद करके जा रही थी, दिमाग खराब पूरा ऐसी की तैसी। त संगवारी हो, आज के ताजा खबर ये रहिस हे। त अब समय हो चुके हे ब्रेक लेके। तो संवाददाता बुधियारिन के डौका का कैमरामैन निपोर के, जय जोहार, जय छत्तीसगढ़, वीडियो में बने रहू। नहीं पियैया घलो पियत हे घर मा लेके साथी। नहीं पियैया घलो पियत हे। साले, ई तोर पूजा करे हे। चल बे ओती जल्दी, भट्टी खुल गे, ऑनलाइन दारू सब मिलत हे, घर पर पूरा सेवा मिलत हवय। अरे दादा रे। ता। ए, आखिरकार मोर पूजा अउ आरती सफल होइस। देखे मोर पूजा के कमाल। चल बे, साले पूजा कमाल रही है, सब का कमाल है। चल रे भाई, घर जाके जल्दी पीहूँ, अब्बड़ मोर गला तिरिस तो रही, एकदम अमृत पिए असन लगे। महूँ थोकिन पीहूँ ना, थोकिन पीहूँ मैं। हाव, हाव, ले न भाई, पी लेबे, चल, चल। हाँ, चल। हेलो। हाय, कोन हरे रे? डॉक्टर का फोन लगा रहे हो, थोड़ा गला ना खराब हेलो, लग रहा है। हाँ भैया, मैं बिन पिए नशा दारू भट्टी से बोल रहा हूँ। हाँ। बोलिए, कहाँ सेवा कर सकता हूँ? का का हवे? मोला का का हवा के पूछत रहे, खांसी धन का का है? हाँ, हाँ भैया, सब मिल जाही, सब ब्रांड मिल जाही भैया, बस आप मन अपन हक जतावा। हाँ, हाँ, त लाल वाला भेज देते खा, सिरप, सिरप, वो खांसी के वो अच्छा काम करथे। मैं माफ करूँ भैया, लाल वाला खत्म है, सादा वाला चल जाएगा? सादा वाला चल। हाँ, ठीक है भैया, सादा वाला भेज देता हूँ मैं। हाँ, सादा नहीं आथे, ठीक है, छोटे वाला। हाँ, तो सुन ना, कत्ता टाइम लग जाही का, कत्ता टाइम ठीक हो जाही, कत्ता टाइम लग जाही खांसी ठीक होत ले का? अरे भैया, भाषा नहीं निकला तोर मुँह हड्डी हो जाता, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, सुन ना, वाला लेना कैसे है गा? मतलब दवाई लेना कैसे, तेला पूछा था। देख भाई, अब हमर अमरा के काम होथे, लेना है, पीना है, फेंकना है, का कुला धोना है, ते जान। हाँ, हाँ, ठीक है भैया, जल्दी भेज दे यार, एकदम गला सुखात हे खांसी, मतलब खांसी में गला सुखात हे खाता। हाँ, हाँ, ले चल, ठीक है ना। अच्छा डॉक्टर हो, अच्छा अच्छा दवाई देथे ना, तेखर से तो खराब फोन आ रहे हैं। त बेटा, मोबाइल में बात करत रहेस, त मोबाइल में ईयरफोन लगा लेथे नहीं, मैं सब ला सुन डारे हूँ। काय दवाई मंगाएस तेला? भगहा नहीं त, कहाँ पैसा पागस रे निपोरवा गतर के? नहीं त ते हा, ये घर में साग नून खाए बर एक दाना नहीं है रुपया हा, अउ निपोरवा गतर के तो रुपया खाए पैसा मिलत है, वो भी ऑनलाइन ऑर्डर करके घर पहुँच सेवा वाला है। ए, हम मरन मार रहा नहीं तो, अउ तुरंत कैंसिल कर, अरे तुरंत कैंसिल कर, तो नहीं तो खत्म कर दो। हाँ, हाँ, ठीक है। हेलो भैया, भाई के मत लान गा। हाँ, हो गे। पोरवा गतर के। अरे भैया, मैं तो, अरे तो भैया, मैं मंगाए ते ला दे भैया, मैं तोरा हाथ पाँव जोड़त हूँ, जितना मंगाए ते तो ला दे भैया। मैं जल्दी अपन दुआरी कोती तोर वेट करत हूँ, जल्दी आबे भैया। हाँ, हाँ। ए, जल्दी आ जा, जल्दी। आई तब एकदम नींद मारू रे, हाँ। ए बेटा, चला रे घुंघरू, जल्दी खाना खा ले रे, हेर डारे हूँ तोर बर। हाँ, हाँ, ले ठीक है, कर आत हूँ मैं, थोड़ा काम है, तो तुमन खाओ, मैं आत हूँ। हाँ, जल्दी आ, हाँ। जल्दी। अरे जल्दी खोलो यार, कई जगह छोड़े जाओ भाई, दिमाग खराब है साले, ऑर्डर के मारे पूरा कूला में पसीना फूट जात है। जल्दी कर। नहीं आ सकते। सुंघत रहे जी, थोड़ा सा का है ना कि नकली वकली माल ला भेज देथे का, तेकर सेती। ला भैया, मोर माल ला। ये भैया, धर, मोर जाना है। धन्यवाद भैया। प्रसाद वरसाद घलो बांट अपन चखना में। आई, कोन आ रिस रे बेटा? कोई नहीं, वो संगवारी आ रिस हवय। त जल्दी आना नहीं, निपोरवा, एती भात ला निकाल दे, नहीं आवे त फिर डाल दूँ मैं टीन में, बता देथों, फिर देबेच नहीं करंव। कि तो लफड़ा हो जाई, कोनो मेर जाग पिए लगही जल्दी से फटाक से। ये साले दारू मंगा के तब साले लफड़ा हो जाई। जल्दी मार चल। कहाँ है रे निपोरवा? कतका टाइम के होगे चिल्लात हँव, भात खा, भात नहीं तो दिमाग खराब करत हवय। साफ करे आ रहे हैं तो कर। जल्दी आ, तुरंत आ, तुरंत, नहीं तो ठटा ठटा हूँ। ए, अब हो गई। अब खात खात पीहूँ त बोल दइया नहीं है। काय कही तो गरम पानी, खासी कुकरी बा। ए भोले बाबा। वो बाटल के काय रे, आज बड़ा बाटल धर के बैठा था। वो काई नहीं, वो गरम पानी, अरे डॉक्टर ने कहिस वो गरम पानी पीबे, गला जल्दी मारी। गरम पानी, गरम पानी पीना चाहिए बेटा, ये सब ये मन काटे काटे बीमारी की मारी सब। अरे ठंडा पानी नहीं, ठंडा पानी, वो बोतल के गरम पानी पी, बोतल के। ए, नहीं, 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 मैं गरम पानी नहीं, दूसरा लेके ला, जूठा हो गया मोर, मैं नहीं तो। नहीं, नहीं, दूसरा ला के दे दे। वो कहाँ लांडा रे, मरत यार। हाँ, नहीं तो मरत तेला देथे तो पानी धर के बैठे, दे साला। खोपड़ी के बेटे, ओ बेटे, मौज कर दे बेटे, ओ खोपड़ी के बेटे, इतना दिन बाद, बाप रे, दारू पिए मिली, मजा आ गया, मजा आ गया। का बताऊं बेटा, तोर गोड़ हाथ घाय रे निपोरवा। धन्यवाद बेटा, खांसी खोखली सफा नहीं। इहाँ खाए बर दाना नहीं है रोगहा, नहीं तो तोला पैसा मिल गया। इतना बड़े लॉकडाउन लगे निपोरवा, नहीं तो ये आदमी मन कतका मरत हे भूख में, अउ तुमन ला खाए पिए बर पैसा मिल जात हे। हे भगवान, घर के साग नून कैसे चलत हे तेला का जानबे रे निपोरवा गतर के। तेहा यहाँ लॉकडाउन कतना दिन न कतना दिन रही तेला का पता रही निपोरवा मन कैसे साग नून ला ढूंढ ढूंढ के रांध रांध के खवात हन निपोरवा गतर के, तोला का पता रही। पिए खाए बर तोला पैसा मिल जात हे होगे। हम घर द्वार ला कैसे चलाबो गे इतना बड़े लॉकडाउन में कि हम सोच सोच के मरत हवन त निपोरवा गतर के तेही से पिए खवाए में उसरे आवे दला। यहाँ जड़ मुड़ धरे आदमी मन मरत हे, यहाँ डॉक्टर खोजे ल नहीं मिलत हे, घर में तो दारू आते वाह रे सरकार हो निपोरवा गतर के। सरकार ला का परे हे भैया, सरकार ला का परे, ओला बेच बाच के अपन पैसा कमाना हे, मरन दे ना आदमी ला भूख में, हमन ला का करबे भाई निपोरवा। दार साग ला नहीं बेच देतिस ऑनलाइन, हमर मन करा आतिस ते बड़ा दुए होतिस। मत पिए कर बेटा, ते अरे छोड़ दे। मैं तोला एक शब्द नहीं बोलों, ते पियस खास कुछ भी करस, घर में खाय बर नी रही ना, तब बताहूँ तोला निपोरवा गतर के। जतना पैसा ना तेला ऑनलाइन मंगा मंगा के खा पी, कुछ भी कर। हाँ, ते सही कहत हस तू। आज के बाद में छुआँव नहीं मैं। हाँ, शाबाश बेटा, ये सही काम करे। आज के बाद मत पी बाबू रे, जा। अरे का होगे घुंघरू, इतना टेंशन काबर लेथस तैं, हाँ? अरे का बताओं छोटे, मैं आज के बाद में दारू वारू छुआँव नहीं, पियँव नहीं, पूरा दिमाग खराब हो गया। का होगे? फेंक देते ना दारू ला, फेंक देते ना। चल कोई बात नहीं। ए भाई, तो दारू फेंके ना, तो मैं ऐसे करके झोंक लेंव, सट ले। अबे दे ना। हाँ, अब कैसे? साले तू बड़े भगत बनत रहेस तैं हा। मोरो पता नहीं बे भाई, मोरे बांटे हरे सब। हाँ, मजा आ गेल तर। रोगहा ना, तब पे तो दारू नहीं पियो के कहे रहे, सर निपोरवा, का गट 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 पियाथस का, गुहूर खा के बोला ना, निपोरवा पिए, ये सब मन के बात ला कभू मत पतिया। देख ना, अब बिस्कुट नहीं पियो कहे रही, सब आके गट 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 पियाथे। ये तो नहीं सुधरे, कम से कम तुमन तो सुधर जाव रे निपोरवा हो। वो जितना पैसा के पियत ना, उतना पैसा के लॉकडाउन में घर पे आला चलो। ये तो लॉकडाउन भर तो मत पियो रे निपोरवा हो, यहाँ कमाई धमाई में ठिकाना नहीं है, पिए खाए में मरे रहो तुमन, घर परिवार ला कैसे चलात समझ नहीं आथे तुमन ला। लॉकडाउन खुलही, कमाई धमाई होही, त टोटा काट ले पीहू, मरहू निपोरवा हो जात में।